रायगढ़ जिला के पुसौर तहसील शाखा इकाई कोटवार संघ के प्रदेश व्यापी आंदोलन के शंखनाद हर अब छत्तीसगढ़ राज्य के हर जिला, हर ब्लॉक, हर तहसील मुख्यालय में 3 जुलाई के दिन में देखे बर मिलिस हवय। जे कड़ी में प्रदेश कोटवार संघ के आह्वान में रायगढ़ जिला के पुसौर क्षेत्र के कोटवार संघ मन सैकड़ों के तादाद में अपन एकजुटता के परिचय दे करके पुसौर बस स्टैंड ले रैली के माध्यम ले सड़क डहार में उग्र प्रदर्शन कर छत्तीसगढ़ राज्य सरकार ला अपन मांग के खातिर म सामूहिक हल्ला बोल करके धरना प्रदर्शन कर कोटवार एकता के नारा लगा करके अपन प्रदर्शन ला उग्र रूप दे हवय, जहां सैकड़ों के तादाद में महिला पुरुष कोटवार प्रशासनिक मांग कर सड़क के डहार में निकल करके प्रदर्शन ला करत दिखाई दे हवय। जे कड़ी में पुसौर क्षेत्र के कोटवार संघ मन अपन प्रमुख मांग में कोटवार मन ला नियमितीकरण कर राजस्व विभाग के संविलियन किया जावे एवं वर्तमान में जो कोटवार मन ला प्रशासनिक भुगतान महंगाई अनुपात बहुत कम हवय, कोटवार संघ में सेवा भूमि अनुपात से पारिश्रमिक वेतन दिया जाए, जहां ए श्रेणी के कोटवार मन ला 6000 के स्थान में 15,000 और बी श्रेणी के कोटवार मन ला 5000 के स्थान में 12,000 और सी श्रेणी के कोटवार मन ला 4500 के स्थान में 10,000 और डी श्रेणी के कोटवार मन ला 3000 के स्थान में 8000 रुपया कोटवार के नियुक्ति और वर्तमान कोटवार ला परिवार ला मान्यता अउ कोटवार मन ला राजस्व विभाग द्वारा में अन्य कार्य में बेगारी कार्य करवाया ला रोक लगाया जाए, शोषण हेतु रोक लगाया जाए। ग्राम कोटवार द्वारा कई बछर साल ले पीढ़ी दर पीढ़ी सेवा कार्य किया जावत हे, तेकर खातिर में कोटवारी मालगुजार अधिनियम के तहत में सेवा भूमि ला मालिकाना हक प्रदान किया जाए एवं कोटवार के आकस्मिक मृत्यु होए ले परिवार ला कोनो सदस्य ला कोटवारी सेवा अनुकंपा नियुक्ति किया जावे, जैसे अहम मुद्दा ला लेकर के पुसौर राजस्व विभाग तहसीलदार श्रीमती अनुराधा पटेल ला मुख्यमंत्री छत्तीसगढ़ शासन के नाम सामूहिक ज्ञापन ला घलो सौंपे हवय। उक्त कोटवार धरना प्रदर्शन पुसौर तहसील क्षेत्र के कोटवार में राम साय चौहान अध्यक्ष और पुसौर उपाध्यक्ष बिहारी लाल चौहान, विष्णु चरण चौहान, जिला कोटवार सचिव संजय चौहान व सुरेंद्र चौहान, बलभद्र चौहान, रमेश चौहान, खुशराम चौहान, गिरधा चौहान, रोहित चौहान, विष्णु चरण और महिला प्रकोष्ठ पदाधिकारी में सपना सिदार, रजनीता चौहान और हंस शासन के, प्रशासन के, गांव के प्रजा के सेवा करते करते आज तक यानी कि 20-22 साल के पूर्व संघ हर अपन संघ यूनियन मन मांग रखिन शासन करा, आज तक पहल नहीं होइस। हमन अतकी पीड़ित हन, कोटवार परिवार मन अतकी पीड़ित हन, अतकी शोषण होत हन, हमर आज तक कोई जगह यानी कि सुनवाई नहीं होइस। हमला मालिकाना हक दे के 2011 में विलोपित हो गिस, जो कि थाली में, हांडी में भात रथे और थाली में हेर के खाथे आदमी, तो ओकर थाली ला छीन लिया जाथे। तस प्रकार शासन हमर प्रति दुर्व्यवहार करत हे। हमन बाल बच्चा ला अतकी महंगाई में कोन आधार में कोटवार तहसील उपाध्यक्ष और हमन विशेष मुख्य मांग हे वेतन में वृद्धि और जो हमर जमीन के मालिकाना हक हे, ओकर मालगुजारी जमीन पर, ओकर खातिर बर हे विशेष। और तीसरा हे बेगारी प्रथा। ऐसे करके छह ठी मांग हे। वो सब ला हमन आज पूरा प्रांतीय सम्मेलन के तौर पे तहसील स्तर पे हमन आज ज्ञापन सौंपे हन। और ओकर बाद ही हमन जिला स्तर पे अगर 15 अगस्त तक हमन के मांग पूरा नहीं होई तो जिला स्तर पे, फिर ओकर से प्रांत स्तर पे हमन करबो। धन्यवाद। हमारे संघ की ओर से हम लोग अपने जायज़ मांगों को आज नहीं, 15-20 वर्ष पूर्व से प्रशासन को जो है अपने मांगों को रखते हुए आंदोलन कर जो है अपने जीवन में कैसे सुधरे, इन मांगों को लेकर के हमारा जो आज का मुख्य मांग है कि राजस्व विभाग में संविलियन करते हुए शासकीय कर्मचारी का दर्जा दिया जाए और पारिश्रमिक का जो दर है न्यूनतम 3000 दिया जाता है, जिसमें महंगाई अनुरूप न्यूनतम 15,000 मासिक वेतन दिया जाए, ये हमारा मुख्य मांग है। और आज विडंबना ये है, दुख की बात ये है कि हमारे कोटवारों के परिवार में यदि कोई कोटवार पद में रहते हुए मृत हो जाता है तो अनुकंपा नियुक्ति का जो प्रावधान है वो नहीं है, इसलिए उसमें नियुक्ति में प्राथमिकता अभी नहीं दिया जा रहा है, वो भी हमारा एक मांग है। और उसमें एक प्रकार से जो है पंचायत प्रस्ताव का जो आधार बना करके कोटवारों के ऊपर जो माने प्रताड़ित हो रहा है, उसको रोक के लिए भी हम मांग में रखे हैं। ठीक, धन्यवाद। और अनावश्यक ड्यूटी, जो गांव का फील्ड वर्कर कोटवार है, उनको जो है तहसील में, थाने में हर प्रकार का ड्यूटी लगा दिया जा रहा है, जिसमें किसी प्रकार का मुआवजा या वेतन नहीं दिया जाता है। 3 माह तक धान खरीदी में ड्यूटी लगाई जाती है, अभी बाढ़ राहत में ड्यूटी लगाया जा रहा है। तो ये सब मांगों को जो है हम शासन के समक्ष रखे हैं। और यदि ड्यूटी लगाई जा रही है सर, तो उसमें हमको उसका पारिश्रमिक दिया जाए और कोटवारों को मालगुजारी जमीन का मुआवजा दिया जाए, ये हमारा मांग है। ठीक, धन्यवाद। एक बाइट और कर।